अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इलाइक़ाई ख़बरनि सां गॾु मां आहियां महताब नहर। मां आहियां अमरीन खान। शामिल कंदासीं इन वक़्त जूं इलाइक़ाई ख़बरूं। बोज़दार वॾा मां अब्दुल सत्तार हुजण जी रिपोर्ट मुताबिक़ बोज़दार वॾा वेझो ॻोठ हाशिम गोपांग जे रहवासी गोपांग बिरादरी जी औरतुनि जो एहतिजाजी मुज़ाहिरो। एहतिजाज कंदे मुज़ाहिरीन जो चवणु हो त उन्हनि जो कुंभ में क़त्ल थी वियल पीउ पुट जे क़त्ल वारे वाक़े सां को बि तालुक़ नाहे, पर उन बावजूदि कुंभ पुलिस कार्रवाई करे चौपायो माल काहे वई आहे। मतन तशदुद पिणु कयो वियो आहे। उन्हनि मुतालबो कयो त मुबैना बिना जवाज़ कार्रवाई जो नोटिस वरितो वञे। राणीपुर मां गुलशन शेख जी रिपोर्ट मुताबिक़ राणीपुर क़ौमी बाब अहमद शाह गेट भरिसां वेठल शेख बिरादरी जी औरतुनि ऐं मर्दनि जो मासूम ॿारनि सां गॾिजी एहतिजाजी मुज़ाहिरो। एहतिजाज कंदे मुज़ाहिरीन जो चवणु हो त हू 80 सालनि खां आबाद आहिनि। हिकु बाअसर खेनि लॾाइण लाइ संदनि बिजली मुनक़ता कराए छॾी आहे, जॾहिं त हुननि जा मीटर पिणु लॻल आहिनि। अहिड़ी ज़्यादती जो नोटिस वठण जी अपील कई वई। मातली मां सुनील सिंधी जी रिपोर्ट मुताबिक़ डिग्री कॉलेज मातली में एहसास किफ़ालत सेंटर ते किस्त खणंदड़ औरतुनि खे कोरोना वैक्सीन लॻाई वई। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे लेडी हेल्थ सुपरवाइज़र राशिदा निज़ामाणी, शहज़ना निज़ामाणी, LHV सुगरा निज़ामाणी, फरज़ाना काज़ी, अशरत ऐं LHV रुबैना सरवर चयो त कोरोना हिकु मोज़ी वबा आहे, जंहिं जे बचाव लाइ तालका अस्पताल में बि कोरोना वैक्सीन सेंटर क़ाइमु कयो वियो आहे। उन खां सवाइ मुख़्तलिफ़ ॻोठनि में पिणु असां घर घर वञी वैक्सीन कयूं था। इहो ई सबबु आहे जो एहसास किफ़ालत सेंटर ते काफ़ी औरतुनि जे गॾु हुजण सबबु वैक्सीन करण में आसानी थी रही आहे। हुननि वधीक चयो त जेकी बाशऊर माण्हू आहिनि उहे पंहिंजे आसपास जे रहवासियुनि खे आगाह कनि त कोरोना वैक्सीन लाज़मी करायो। मामूली ग़फ़लत सबबु ही मोज़ी वबा असांजे लाइ हानिकार साबित थी सघे थी। मिठियाणी मां निज़ामुद्दीन मशोरी जी रिपोर्ट मुताबिक़ मिठियाणी जे इलाइक़े न्यू जतोई में बाअसरनि चोरीअ जे शक में पंहिंजी अदालत लॻाए ॿिनि पोरियतनि खे सख़्तु तशदुद करण बाद न्यू जतोई पुलिस हवाले कयो, जिते पुलिस असुल जवाबदार गिरफ़्तार करे पोरियतनि खे आज़ादु करे छॾियो। पोरियतनि ते बाअसरनि जे बदतरीन तशदुद ख़िलाफ़ STP अॻवाननि मिठियाणी में एहतिजाज करे पोरियतनि ते नाहक़ तशदुद कंदड़ ख़िलाफ़ केस दाख़िल करण जो मुतालबो कयो। चोकमाड़ी मां रतनलाल जी रिपोर्ट मुताबिक़ रेती रोड बाईपास वटि वेगन जो मोटरसाइकिल खे टकर थी पियो, जंहिं दौरान ॿ ॼणा सख़्तु ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे ॻणती जोगी हालत में रहीम यार ख़ान मुंतक़िल कयो वियो आहे। सुल्तानपुर मां मोहरम अली मलिक जी रिपोर्ट मुताबिक़ सुल्तानपुर भरिसां स्कूल वेंदड़ नींगर खां मोटरसाइकिल फुर करण जी कोशिश, नींगर जी रड़ियुनि ते फोरू फरार। नींगर जे वारसनि बदअमनी ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। टंडोबागो मां बिलावल पठाण जी रिपोर्ट मुताबिक़ ग़लति इलाज थियण ख़िलाफ़ ॻोठ सांगी जे रहवासी बचल माछी एहतिजाज कंदे चयो त हुन खे कंडो लॻो, जंहिं जो इलाज हुन हिकु मुबैना अताई डॉक्टर खां करायो, जंहिं सबबु ज़ख़्म नासूर बणिजी वियो आहे। हाणे डॉक्टर टंग कटण लाइ चई रहियो आहे। उन मुबैना अताई डॉक्टर ख़िलाफ़ कार्रवाई जो मुतालबो कयो। टंडो गुलाम हैदर मां अमीर अली लाशारी जी रिपोर्ट मुताबिक़ टंडो गुलाम हैदर जे फाज़िल टाउन जो रहवासी 10 साला नींगर लगारी वाह में किरी फोत थी वियो। नींगर ज़ीशान अली लगारी जो मड़ घर पहुचण ते कोहराम मची वियो। नींगर खे संदसि ॻोठ मीर मोहम्मद लगारी में मिटीअ मां हवाले कयो वियो। नाज़रीन, रुख़ कंदासीं जरवार, जिते बारिश जो पाणी तलावनि जी शक्ल अख़्तियार करे वरिती आहे। शहरनि लाइ मुश्किल पैदा करे छॾी आहे। शहरनि जे मुश्किलात जे हवाले सां ॾिसूं था कादिर चन्नड़ जी ही रिपोर्ट। जी, हिन वक़्तु असां मौजूदु आहियूं भगत कंवर राम जी जन्म भूमि ऐं तारीख़ी शहर जरवार में, जिते रातो की बरसात सबबु जेका शहर जी मौजूदा सूरत हाल आहे उहा अव्हांखे ॾेखारींदासीं ऐं शहरियुनि खां बि पुछंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अदाए जरवार जी जेका हालत आहे हाणे तव्हां साम्हूं आहे। पाणी इहे मोटरसाइकिलूं वञनि पियूं, तमामु हिते गंद आहे, आज़ार आहे पाणी जो।
ऐं असांजो जेको टाउन इंतज़ामिया आहे उन जी का ख़बर कोन्हे त किथे गुम आहे केतिरनि सालनि खां वठी अॼु खां न, पर असांजी मां सम्झां थो जेका ज़िंदगी गुज़री आहे असां इहा ई हालत ईअं ई ॾिसंदा था अचूं। बहरहाल असां वस वारनि खे अपील कंदासीं त हे पाणी जे निकाल करनि ऐं जरवार जे लाइ का जेका आहे सहूलियत ॾियनि। हाणे आवाम खे अचणो बि अथनि, आवाम में जल्दी में वोट बि थियण वारा आहिनि ऐं जेतिरो थी सघे त महिरबानी करनि आवाम तां इहो ज़ुल्म जेका इहा टारनि। जरवार विच जंहिंमहिल बारिश पवंदी पए त इहा गप असांजी जेल जितली हूंदी आहे। इहे 2 हफ़्ते बि न इहो खुटसी असां कॾहिं गंदगी इहे जेतिरे दिन गप न सुखसी पाणी न सुखसी असां ग्राहक न होसीं ऐं धप बदबू बाज़ार जा किचरा जो कोई सॼा इन विच बराए महिरबानी असांजी वाहौर करो। इथां असां कॾहिं तक विच 4-5 MP MNN कोई एक्शन नहीं चवंदा। असांजो शहर जरवार जेको आहे असुर खां वरी क़दीमी शहर आहे, भगत अमर शहीद कंवरराम साहब जो शहर आहे, तमामु सुठो शहर आहे। पर हिन वक़्तु असां वटि माना बरसाति जंहिं महिल बि वसे थी न, पाणी असांजे दुकाननि जे अॻो माना ईअं हिन महिल बि जाम बीठो आहे थियो। नेका जो को ज़रियो कोन्हे ऐं गिराक बि असां वटि हिते मुश्किल सां माना मथे चढ़नि था। जी बिल्कुलु, तव्हां शहरवासियुनि जा वीचार ॿुधा। उन्हनि जो इहो चवणु हुयो त जरवार शहर हिकु तारीख़ी शहर आहे जंहिंजी का बि मालिकी ऐं वारसी न आहे। शहर में हल्की बरसाति पवण सबबु शहर जा जेके रोड रस्ता आहिनि उहे सफ़ा तालाउनि जी सूरत इख़्तियार करे वेंदा आहिनि ऐं मुसाफ़िरनि खे अचण वञण में ॾाढी तकलीफ़ थींदी आहे। दुकानदारनि ख़ासि करे DC घोटकी ऐं वस वारनि खां इहा अपील कई आहे त शहर जरवार में जेको गंदो पाणी बरसाति जो बीठल आहे उन जो फिलफोर निकाल कयो वञे ऐं शहर जी सफ़ाई सुथराई ते ध्यानु ॾिनो वञे। कैमरामैन टीम सां गॾु काश न्यूज़ कादरी चनड़ जरवार। नाज़रीन, सगियूं में बेदर्दी सां क़त्ल कयल नौजवान जे कातिलनि जी अदम गिरफ़्तारी ख़िलाफ़ वारिसनि सगियूं प्रेस क्लब अॻियां एहतजाज कंदे मीडिया सां ॻाल्हि ॿोल करे रहिया आहिनि। अचो तव्हांखे ॾेखारियूं। शहीद भाउ खे 1.5 महीने खां मथे अरसो गुज़री चुको आहे। असां SP ऑफिस वियासीं, DIG ऑफिस वियासीं, RPO ऑफिस वियासीं। उन्हनि असांखे कूड़ा दिलासा ॾिना त असां तव्हांजा कातिल गिरफ़्तार कराईंदासीं। जेको कातिल आहे जवाबदार सदाम कंबो हुयो, उन ॿिया नाला ॿुधाया आहिनि। उन्हनि खे पुलिस हथ लाइण जे बजाय उन्हनि खे आज़ादु छॾे ॾिनो आहे। SHO हाशिम अकड़ो, शाहिद हतार, मंसूर हतार, महरम हतार, इहे असांजे खून मुलस आहिनि। इन्हनि खे पकड़े इन्हनि ते FIR कई वञे, इन्हनि खे सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। ऐं वॾो मुंशी निसार अहमद असांखे धमकाए थो पियो, चए थो त जेकॾहिं तव्हां केस खे अॻिते वधाईंदव त तव्हां ते असां कूड़ा केस कंदासीं। चंडी जे क़त्ल खे 1.5 महीने खां वधीक अरसो गुज़री चुको आहे। अफ़सोस सां चवणो थो पए त सोबोदरो पुलिस ऐं ॿी अमलो जेको मुख़्तलिफ़ पुलिस वारा आहिनि इन क़त्ल में मुलविस उन्हनि खे अञा ताईं गिरफ़्तार न कयो वियो आहे। सोबोदरो पुलिस कातिलुनि सां ॿिट बणियल आहे। अफ़सोस सां चवणो थो पए असां DIG सखर, RPO सखर, IG सिंध, होम सेक्रेटरी ऐं वस वारनि अमलदारनि खे अपील था कयूं त शहीद सजाद अली चंडी जा कातिल बक़ाया गिरफ़्तार कया वञनि। नाज़रीन, कोटड़ी कबीर वेझो नामालूम शरपसंद ज़मींदार जो 1 एकड़ ते मुश्तमिल बाग़ कटे नास करे छॾियो आहे। ॻोठाणा सरापा एहतजाज बणियल आहिनि। रिपोर्ट करे रहियो आहे कोटड़ी कबीर मां अब्दुल रज़ाक लाशारी। जी त नाज़रीन, असां हींअर ॻोठ हाजी मुबारक राजपर में मौजूद आहियूं, जिते राति देर सां नामालूम माण्हू मसूद राजपर जो लीमन जो बाग़ पूरो एकड़ कटे विया आहिनि, जीअं त ॻोठाणा सरापा एहतजाज आहिनि। अचो त हिननि खां पुछो हिननि जो छा चवणु आहे। पहिरियां त शुरूआत में असांजे जेको आहे घर जे भरिसां लोड़ो हुयो उनखे बाहि लॻी, उनजी बि NC दाख़िल कराईसीं, को मसइलो माना को रिज़ल्ट न आयो। वरी उन खां बाद में असांजे बुआ खे बाहि ॾेई विया, उनजी बि असां NC नामालूम दाख़िल कराईसीं, उनजो को रिज़ल्ट न आयो असांखे। वरी अॼु राति जेको आहे सो असांजो बाग़ एकड़ लीमन जो हुयो, एकड़ खण में उहो कटियो वियो आहे। असां त इंसाफ़ कयो वञे खुदारा। बसि असां रिक्वेस्ट कयूं था इहा हुकूमत खां, SH हिंगोरजा खां ऐं SI रसूलाबाद वारे खां। मिसकिन आहिनि, हिननि जो केरु कोन्हे को, जेको आहे सदाईं रुॻो हिननि सां थो ज़ुल्म थिए, हिननि जे लाइ केरु थिए कोन थो। हिननि जे लाइ पहिरियों हिननि जे बुआ खे बाहि ॾेई आहे, घर खे बाहि ॾेई विया आहिनि, लोड़े खे हरारे लोड़े खे बाहि ॾेई आहे। वरी बोर्ड बणी आहे, राति हीअ वण कटे आहे अथनि पाड़ो, हिन महिल तयारु फ़सुलु हो हिननि जो। हिननि सां कंहिंसां दुश्मनी कान्हे का, पर हिननि सां छो थो ईअं थींदो वञे। जंहिंखे चवंदा त भई केरु बि हिननि जो इंसाफ़ कोन थो करे, हिन जे लाइ अपील था कयूं SH खे, हिंगोरजा वारे खे, थाणे ते रसूलाबाद चौकी वारनि खे चऊं था हिननि सां इंसाफ़ कयो वञे। नाज़रीन, तव्हां हुननि जूं ॻाल्हियूं ॿुधियो। हुननि जो चवणु इहो त पहिरियां जेको असांजे बुआ खे बाहि ॾिनी वई, वरी उन खां बाद जेको असांजे घर में लोड़ो उनखे बाहि ॾिनी वई।
वरी उन सां गॾो गॾु जेको बोर्ड लॻल मिशन जो उन मिशन जे बोर्ड खे बाहि ॾिनी वई राति जेको तकरीबन 2 इदारा जेको ही वारदात करे आहिनि जेको फसल पंहिंजो लीमन जो बाग पूरो तयारु थियल बाग पूरो एकड़ जो एकड़ तबाह कया आहिनि हिननि वस वारनि खां SSP खैरपुर SHO हिंगोर जा ऐं ASI रसुलाबाद खां अपील कई त खुदारा असां सां इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन मेहराब खान लाशरे सां गॾु अब्दुल रज़ाक लाशरी KTV न्यूज़। नाज़रीन ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं इलाइक़ाई ख़बरूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो काश न्यूज़।